इस देश पे कुर्बान हुए लाखों वीर जवान। इस देश पे कुर्बान हुए लाखों वीर जवान। ओ उनको याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे। ओ देश पे कुर्बान हुए लाखों वीर जवान। देश पे कुर्बान हुए लाखों वीर जवान। उनको याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे। देश गुलामी की था बेड़ी में जकड़ा, दुखी भारत माँ होगी, ना चावे था लिकड़ा। अरे देश गुलामी की बेड़ी में जकड़ा, दुखी भारत माँ होगी, ना चावे था लिकड़ा। सीटी मारो भाई, थोड़ा ध्यान दे। रे तगड़ा वीर बोस होया, नाम अंग्रेजां का खोया। ओ तगड़ा वीर बोस होया, नाम अंग्रेजां का खोया। रे उनको याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे। ओ देश पे कुर्बान हुए लाखों वीर जवान, देश पे कुर्बान हुए लाखों वीर जवान। उनको याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे। एक ऐसा वीर जिसने 5 साल, 6 साल की उम्र में, 6 साल की उम्र में अंग्रेज का थप्पड़ मार दिया था। बताओ, वो वीर कौन था? और थप्पड़ मार के वो छोटा सा बच्चा नू बोल्या कि अंग्रेजों, थमने तीन जहान तक खो देंगे हम। इतना जज्बा था इस देश के बच्चों में भी। कौन था वो? क्या कहा? अंग्रेजां के स्यामी जिन मारी थी ललकार, वो बंगा गाम में हो गया वो भगत सिंह सरदार। अंग्रेजां के स्यामी मारी थी ललकार, बंगा गाम में हो गया वो भगत सिंह सरदार। रह्या त्यार वो मरण मारण ने, भारत माँ का कर्ज तारण ने। रह्या त्यार वो मरण मारण ने, भारत माँ का कर्ज तारण ने। उनको याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे। ओ, देश पे कुर्बान हुए लाखों वीर जवान, देश पे कुर्बान हुए लाखों। को याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे। ला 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 ला। ओ हो हो, ओ हो हो। 13 साल की उम्र में स्कूल का बस्ता फेंक के और क्रांतिकारियों के टोले में भर्ती हो गया। और जब गिरफ्तार करे गए, वो 13 साल का लड़का जज के स्यामी खड़ा कर दिया। जज ने सोचा, भाई, यो 13 साल का भी क्रांतिकारी हो सके है। कि भाई, तू कौन है? तेरा के नाम सै, तेरे माँ बाप का नाम के सै? वो 13 साल का लड़का बोल्या कोन्या। जज साहब का छो उठ गया, न्यू बोला, इसका 15 कोड़े मारो। बताते कोड़े मारे गए उस 13 साल के लड़के के। एक कोड़ा लागै तो एक बै बोलै, जय भारत माँ। जू जू कोड़ा लागै ओड़े जय भारत माँ। जज साहब न्यू कहण लगे, भाई चाला हो गया, इतनी बाली उम्र का यो लड़का और इतने कोड़्यां में भी नहीं टूट्या। क्योंकि क्रांतिकारी टोले में शामिल होया तो उसके यार दोस्त न्यू बोले, रे तू म्हारे में ना शामिल हो, तू बालक सै, तू टूट ज्यागा। बोले, मैं टूटूंगा नहीं, टेम आओगा जी, प्रमाण दूंगा। बताते जज साहब ने बोले, भाई जितनी बै कोड़े मारे जाना उतने कोड़े मारो, जब तक यो जवाब नहीं दे इतना कोड़े मारते रहो। कोड़े मारणियां के हाथ लाल हो गए लोगो, छाले पड़ गए, छोरा बोल्या कोन्या। कोड़े मारणिये छक लिए ना, जब खड़्या होया, ले बोलो जज साहब, बूझो के बूझो थे। बताते जज साहब ने बोले, चाला सै तू तो, तेरा नाम क्या है? उसने अपना नाम बताया कि क्या बूझोगे जनाबे अली, बुरी तरह बर्बाद हूं मैं, मेरी माँ का नाम है आजादी, उसका बेटा आजाद हूं। अपनी माँ का असली नाम भी नहीं बताया, बोला, मेरी माँ तो आजादी सै और मेरे बाप का नाम स्वतंत्र, मेरा नाम आजाद। चंद्रशेखर आजाद की कल पुण्यतिथि थी, 27 फरवरी शायद। आज उनको हम नमन करते हैं, ऐसे वीरों को जिसने नारा दिया था कि आजाद थे, आजाद हैं और आजाद रहेंगे। एक बार जोरदार तालियां ऐसे वीरों के लिए आप लगाएं। क्या कहा? आजाद ने बोल कहे, मैं जितने ना मर ल्यूं, मेरी माँ का नाम आजादी, इन्नै पाके ने दम ल्यूं। आजाद ने बोल कहे, मैं इतने ना मर ल्यूं, मेरी माँ का नाम आजादी, इन्नै पाके ने दम ल्यूं। बांध ल्यूं कफन मेरे सिर पे, उल्टा हटूं नहीं डर के। बांध ल्यूं कफन मेरे सर पे, उल्टा हटूं नहीं डर के। उनको याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे। ओ, देश पे कुर्बान होए लाखों वीर जवान। उनको याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे। हमारे गुरुजी बहुत मान सम्मान पहले दिया, जगबीर मास्टर जी 100 रुपये से और आशीर्वाद देते हैं बार बार, धन्यवाद। और कौन कौन चले गए? अरे जिंदा बच्चे भी दीवारां में चिणवा दिए। उन अंग्रेजों के करतूतों का हमारे देश में बहुत बड़ा जाल रहा, लेकिन देश के वीर डरे नहीं लोगो। आखिरी कली में क्या कहा? गांव लालपुर से मेरे आदरणीय बोदा जी, 100 रुपये पहले, 100 रुपये से और आशीर्वाद, बार बार धन्यवाद, धन्यवाद। मेरे बहुत ही आदरणीय मौजी, मौजी, मनमौजी, कोई बात ना, अच्छी बात होती है, खुशी से देते हैं। मेरे आदरणीय मनमौजी साहब 100 रुपए से मान सम्मान देते, बार बार धन्यवाद, धन्यवाद। दिल में नाम रे, करगे सच्चा काम रे। को याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे, हो इस देश पे कुर्बान होए लाखों वीर जवान, इस देश पे कुर्बान होए लाखों वीर जवान। उनको याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे। और आखिरी में इस हिंदुस्तान की जनता से एक प्रार्थना, एक अपील, वह कौन सी है? क्या कहा कवि ने? ताऊ देख दिए, बैठ गया। इस तरह बैठ गया जाणू सुसरा आ गया, नई बहू नाचै थी। एक बार ताऊ के लिए जोरदार ताली लगाओ, सारा दिन हो गया नाचते नै। ये जज्बा होता है, बहुत बढ़िया जी। राजे सथुराणा भी या अरदास करे, कदे ना भूलो वीरां नै, या ए आस करे। राजे सथुराणा भी या अरदास करे, कदे ना भूलो वीरां नै, या ए आस करे। ले दास मुरारी का, धाराड़ू नगरी सारी का। ले दास मुरारी का, धाराड़ू नगरी सारी का। और उसको याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे। ओ, देश पे कुर्बान होए लाखों वीर जवान, देश पे कुर्बान होए लाखों वीर जवान। अरे याद करो, याद करो, आज मिलके सारे, आज मिलके सारे। मैं तुझे कबूल, तू मुझे कबूल। मैं तुझे कबूल, तू मुझे कबूल। इस बात का, बात का, खुदा गवाह, खुदा गवाह, खुदा गवाह। भाई, इस बच्चे के लिए जोरदार ताली लगाओ। जब ओड उम्र में नू बेरा पट रही हमारी संस्कृति है, और जब बच्चा नै खाली वो नाचना गाना दिखाते रहांगे, नू सोचेंगे या संस्कृति हमारी। बहुत बढ़िया देशभक्ति गीत भाई, छोटे बच्चे नै, मेरी का भाणजा 500 रुपये से मान सम्मान करता है। बच्चे की उम्र हजारों साल की हो, भगवान से प्रार्थना करते हैं। बार बार धन्यवाद। और आपने बड़े प्रेम से सत्संग सुना। एक रागनी।